अस्सलाम वालेकुम दोस्तों, अज जी नई ज़बरदस्त धमाकेदार अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे दिलि वारनि खे सिंधी भाउरनि खे ख़ुश आमदीद। दोस्तों रिव्यू कंदासीं मेगा सोप सीरियल पंहिंजा वेरी, जंहिंजा अचण वारा एपिसोड ज़बरदस्त सनसनीखेज़ थियण वारा आहिनि। जी हाँ दोस्तों, पहिरियों तव्हां सभिनी दोस्तनि खे उदासी टीवी में वेलकम भलीकार। दोस्तों कीअं ॾिस ठा थी रहियो आहे, मां तव्हांखे अॻे ॿुधायो त चाकर खान कोमल जे चवण ते अकबर खान सां ठा कंदो, जहिड़ो न करे सघंदो, छो त महबूब जो चवणु मञणो ज़रूरी हूंदो आहे। ऐं अहिड़े हिसाब सां तव्हां ॾिठो त हू ठा बि करे रहियो आहे, ॻाल्हियूं बि करे रहियो आहे। लेकिन जेको जाबरो आहे, जाबर उठ, इहो जेको आहे न, इन खे मचाईंदो, फ़ैसिलो न करणु ॾींदो, ठा न करणु ॾींदो ऐं इन्हनि जो फ़ैसिलो तबाह बर्बाद कंदो। दोस्तों इहा जेका अपडेट ॾींदा आहियूं तव्हांखे, असां कोशिशि कंदा आहियूं सभ खां पहिरियां सुठी अपडेट ॾियूं। अहिड़े हिसाब सां तव्हां बि असांजी हेल्प कंदा आहियो, तव्हांजी वॾियूं महिरबानियूं। अॻिते बि उमेदु आहे तव्हां असांजी वीडियो खे लाइक ऐं शेयर ऐं सब्सक्राइब ज़रूरु कंदा ऐं सुठो प्यारो कमेंट बि कंदा। वॾियूं महिरबानियूं। अल्लाह हाफ़िज़।